हे तुलसी मैया, करिए बेड़ा पार मेरा भी तो। भाभी, देखियो थारे फोन पे फोन आण लाग रहा, किसका आवे बेरा नी। फोन? और घणी देर होगी बाजती ना। किसका आ गया ही? के बेरा माँ? जय हिंद सर। ओके सर, ओके। जय हिंद। किसका फोन सै बेटी? माँ, ड्यूटी पर तो फोन आया है, अर जितने भी फौजियां ने छुट्टी मिली थी ना, सबकी कैंसिल होगी। लड़ाई छिड़गी उड़ै, अर सबने जाणा पड़ेगा इब। बावली बेटी, किसी बात करण लाग रही सै? देख, कोई जरूरत कोनी किते जाण की, अपणे घर का काम कर अर घर नै रह। माँ, किसी बात करे है तू? छुट्टी कैंसिल हुई है मेरी, बॉर्डर पे लड़ाई छिड़ रही है। अर जिस दिन या वर्दी पहरी थी ना माँ, उस दिन कसम खाई थी, आधी रात ने भी अगर फोन आ गया ना, तो अपणे फर्ज तै हम पीछे ना हटें। ईब तो जाणा जरूरी है माँ, क्योंकि ईब सवाल भारत माँ का है, अर भारत माँ पे कोई भी सैनिक है ना, आँच ना आण दे। भाभी, टाल ना हो जा के, जरूरी है के जाणा? किसी बात करे है सुनीता, जब टाल करणी होती तो मैं या वर्दी ए ना पहरूं ए। हे बावली, तन्नै बेरा सै लड़ाई में किस किस के लाल खपण लाग रहे सैं, किस किस की बेटी शहीद होण लाग रही सै। ना बेटी ना, मेरे तै ना देख्या जा यो। माँ, शहीद कोनी होंदी, वे धरती माँ नै प्यारी होवे हैं। अर मैं तन्नै कहूँ, तन्नै गर्व होणा चाहिए कि किसे के तो बेटे फौज में जावे, तेरी तो बहू फौज में जाण लाग रही है। बेटी, यही तो कहूँ सूं, बहू बेटी तो घर का काम करण खातर बणी सै, आगी समझ में? घर तै बाहर लिकड़न खातर नहीं। अर छोरे छारे नौकरी करे, वा तो किम देखी बरती जा, अर तू तो बहू सै इस घर की। तो के बात होगी माँ, इस घर की तो बहू हूँ मैं, पर इस भारत देश की बेटी हूँ मैं। अर ऊपर तो मैंने वर्दी पहर राखी है, इसके ऊपर आँच ना आण दूं, अर इसके मामले में मैं किसे की सुणूं भी कोनी। माँ, समझावै ना भाभी नै, देखिए किसी बावली बावली बात करण लाग रही है, अपणी तो सुणती ए कोनी, अपणी अपणी गाण लाग रही है। तू समझाण की कह सै, मेरा कालजा में धुम्मे से उठे सै। बेटी, बात सुण ले, तन्नै घर तै बाहर जाण की कोई जरूरत नहीं सै। अर जो चली गई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरी सासू सूं, भला चाहूं सूं तेरा। तो माँ, एक बात बता, इब थोड़े दिन पहला वो पहलगाम में जो हमला होया था, उसमें बहू बेटे किसके ना मरे हैं? कितने आदमी चले गए, दुख तो उनका भी हो रहा होगा। अर दूसरी बात, उनने तो धर्म पूछ पूछ के मारे हैं। इब यो म्हारा कर्म है कि उनने धर्म बता के नै उनतै अपणे सिंदूर का बदला लिया जा। बहुतां के सिंदूर उजाड़े हैं माँ। ए, घणी शिक्षा देण की तो जरूरत ना सै। अर उड़ै घणा ए देश जा रहा लड़ाई लड़न नै, अर तन्नै जाण की कोई जरूरत ना सै। वाह माँ वाह, जै सब तेरे की ढाला सोचण लाग जा ना, तो कोई भी अपणा बेटा बेटी फौज में ना भेजे, सब अपणी छाती कै लगा कर रखेंगे। पर माँ, या मेरी ड्यूटी है अर मेरा फर्ज है इसने निभाण का, तो मैं पीछे ना हटूं। आच्छी ना होंदी या घणी जिद्दी करे होड़ी। रहण दे माँ, तू क्यों समझाण लाग रही है? कोना मानै भाभी, जाओगी तो जाओगी। बेटी, तू के देखदी कोनी टेलीविजन में रोज, हैं? देख, रोज की रोज पेटियां में घल घल के आण लाग रहे सैं दुनिया के, तो कालजा पाटै सै, पर इस मूरख नै कुण समझावै? माँ, तन्नै तो अपणी अपणी पड़ी है। उन माँयां तै पूछ के देख ना जिसके बेटे वो बाहर जा रहे हैं, अर उन लुगाइयां तै पूछ के देख ना जिसके धणी बाहर जा रहे हैं। अर एक हिसाब लगावां ना तो भाभी भी अपणी जगह ठीक है। हाँ, तमनै सबरै ठीक लागै सै, पर मन्नै कुछ ठीक ना लागदा। किमे ना माँ, जाती टेम है ना, तू नाक मन्नै मारै। जाओ तो गे वा, तो राजी खुशी भेज दे। हाँ, करणी तो अपणा मन की ए सै, कह की बेहुदा होणा सै, कुण सुणै बुड्ढे बडेरियां की। तेरे गैल कोनी झुल्या जा माँ, तू तो म्हारी बात ऊपर आणे ना देवै, अर ना मानना कदे म्हारी। ए अच्छा, तैं भी इसी ए हो रही सै। क्यों चक्कर काटण लाग रही सै? बावली हो रही सै के? हाँ, बावली हो रही सूं मैं तो। बैठ जा, के बात है? कोई मानै ना ताना नै, घर में रहण का के फायदा सै? अरे किमे बात भी होगी, बात बताओगी, न्यू करण लाग रही। के बात है? बात या होगी, वा बहू उल्टी ए जा सै, छुट्टी आई थी ना। हाँ। अरे उल्टी ए फौज में फेर जा सै, वो फोन फान आ रहा था फौज में तै। तो फिर तेरे के दिक्कत है? तन्ने तो राजी होना चाहिए, जाण दे फौज में, भर्ती क्यां खातर हुई थी? उड़ै लड़ाई माच रही सै, खड़्या खूंड बाजण लाग रहा सै, या के करेगी जाके? ले बोल, ये फौजी भर्ती क्यां खातर हो सै? देश की रक्षा करण खातर भर्ती हो सै। अर तै अर मैं आराम तै सोवां ना, तन्ने बेरा है क्यों सोवां सां? ये बॉर्डर पे है ना, 24 घंटे ड्यूटी दे सै, जिब तू आराम तै सो है ना, दुश्मन है ना, सांझ पहली मार दे। बेरा था मन्नै, तेरी भी आडी ए बात पाऊंगी। न्यू तो कोनी कहंदा, ले बहू नै मैं धमकाऊंगा, अर खबरदार सै बाहर लिकड़ी तो। ना, उससे की सै में सै मिलावै सै। तू तो करे सै अनपढ़ आली बात, क्यों खुद अनपढ़ रहेगी? तन्ने यो घर का, घेर का, चूल्हा चौकी का ये काम करे सै। इब दुनिया चांद पर जा रही सै, लुगाई सै ना जहाज भी उड़ावै सै, रेल भी चलावै सै, अर सेना में भर्ती सै, देश की रक्षा भी करे सै। तन्ने इस बात का ज्ञान कोनी? के अच्छी बात सै, डांगर ढोर राखे अर घर के झाड़ू पोछे करे, रोटी पाणी बणावे, लुगाई तो घर की बानी होया करे। वाह बुद्धि तेरी तो गुआरां आली। अरे मेरी बात सुन, आजकल है ना लुगाई किसे तै कम कोनी रही छोरयां तै, बराबर कंधा कंधा लगा के न, अर जिद ये अपनी पावैं न दुर्गा का रूप धारण कर ले सै, दुश्मन नै भाजदा बार कोनी लागै इनकै आगै। हाँ, बस ये बात आणी थी, मन्ने तो बेरा था, तै कुण सा मेरी धीर बंधावैगा, तै भी बहू ए कानी बोलेगा। अरे मैं तो खूब बोलूंगा, देश की सेवा का मौका किसे किसे नै मिले सै। मैं तो छोरे नै फौज में लाण की सोचूं था, फिर कोनी बात बणी। अर मेरी चाली ना तो छोरे नै फौज में लाऊंगा। अब मैं तो न्यू चाहूं सूं, पूरा परिवार भी भारत माता की सेवा कर दे ना, तो भी कम सै। तो तू भी चल्या जा ना, अरे मंडासा मारी बैठ्या हुक्के पाड़े। तो स्याणी, मन्ने मौका मिल जा ना, तो मैं तैयार बैठा सूं, इब दुश्मनां नै मार के आ जा। तो फिर तैयार बैठा सै तो लाठी डंडे ठा के भाज ले तू भी। ले, वाह अनपढ़ आली बात। रै बुड़के आली लड़ाई कोनी रही, गोली चालै सै, गोली, बंदूक। तो तन्ने भी दे देंगे एकाध बंदूक उड़ै। अरे कोई फौज में भर्ती हो रहा, उसने दे सै। मैं न्यू कहूं सूं, सारी हाण तन्ने समझाणा अर ऊंट रेल में बैठाणा। अरे तन्ने तो न्यू राज्जी होणा चाहिए, अक तेरी बहू बॉर्डर पर जाण लाग रही सै अर दुश्मनां तै लड़ेगी अर उन्हें मार के आओगी। अर देख उसका नाम होगा देश में अर तेरा नाम होगा। हाँ, या मरगी तो और फिर किसका नाम होगा, हैं? अरे चुप हो जाइए, फौजी मरया नहीं करे, शहीद होया करे है। अर शहीद बेरा कौन सै? अमर हो सै। जब तक सूरज चांद रहेगा ना, उनका नाम रहेगा जो शहीद होए सै। मन्ने इसा लागे सै, या बहू फौज में लाग्या पाछे ये डांगर चराणे भूल गया। तन्ने तो आवै सै उल्टी बात है। अरे एक बात बताऊं, राजी होके बहू ने तैयार करके भेज दे बॉर्डर पे, हैं? आज उन्हें मान लाग रही नाक बिना काम की। अरे ईब फिलहाल देश ने उनकी जरूरत है, आपां ने जरूरत कोनी, देश ने जरूरत है। समझदी क्यों कोनी तू? बोल बाला पड़्या रह। बोल बाला पड़्या रह। है क्यों बेअकली, किमे अक्कल ना और ने, बेरा कोनी इसकी माँ ने के खा के जामी थी, इसका समझ में कोनी आवै कोई बात। आ गए आप? मैं तो न्यू इंतजार करूँ थी कि घर तै जाण तै पहला आपका आशीर्वाद ले लूँ। न्यू बता, तन्ने दो दिन होया आए ने, अर फिर ड्रेस पहर के तैयार हो ली, के बात? आपने तो बेरा ही है, मेरी ड्यूटी इसी है, आधी रात ने भी फोन आओगा तो भी मन्ने जाणा पड़ेगा। मानूं तेरी बात, तन्ने आधी रात में जाणा पड़ सके है। फिर स्याणी, घर भी सै तेरे, न्यू देख ले, परिवार भी सै। बेरा है मन्ने, परिवार भी है, पर इस परिवार तै ऊपर है ना भारत माँ है, अर इब उसकी सेवा में जाण लाग रही हूँ। तो थम न्यू बताओ, मैं इस परिवार ने संभालूं अक उस भारत माँ ने संभालूं? लड़ाई छिड़ रही है उड़ै, आ गया फोन, होगी ड्यूटी कैंसिल, सारे फौजी जा लिए। लड़ाई छिड़ रही है? हाँ। फिर तो मेरी बात सुन, तेरा बाहर लगाणा ना बेफजूल है, तन्ने भी लिकड़ना चाहिए। मन्ने आप तै यही उम्मीद थी कि आप मन्ने समझोगे। अर माँ ने है ना, थोड़ा सा समझाइयो। नाटै थी अक ना जाणा। इब थमने बेरा है कि मेरा कितना जरूरी है जाणा। मन्ने बेरा है तेरा कितना जरूरी जाणा। अर रही माँ की बात, माँ ने मैं आप समझा दूंगा। अर हाँ, चाहे किम्मे हो जियो, उल्टा पैर ना ठा दिए, चाहे दुश्मनां की सीम में बड़ जिए, बाकी मैं न्यू नहीं सुणूंगा अक निशा कायर लिकड़ी, और तो पीठ दिखा के भाजगी। थमने मैं इतनी कमजोर लगा ली के? मैं तो न्यू किसे तै ना दबती, अर ऊपर तै या वर्दी, या मन्ने किसे तै ना डरण दे। एक बात और कहूँ, मेरे चाहे किम्मे हो जाइयो, मैं उल्टी आऊँ अर चाहे ना आऊँ, पर अपनी भारत माँ के कुछ ना होण दूँ, इसकी रक्षा करूंगी। मन्ने तेरे तै यही उम्मीद सै। अर चल, तन्ने मैं खुद बिठा के आऊंगा। एक बात और, इस दिमाग में एक बात बिठा लिए, मैं तन्ने बार बार समझाऊं, पीठ दिखा के नहीं भाजेगी। ठीक सै ना? ना ना, पीड़ दिखाणा तो मन्नै कदे सीख्या ए कोनी। अर फेर जब मेरा परिवार मेरी गेल है, तो मैं हर मुश्किलां तै लड़ जाऊंगी। तू चिंता ना करे, मैं तेरे गेल खड़्या हूँ। जड़ै जरूरत पड़ेगी ना, उड़ै मैं तन्नै आगे पाऊंगा। आजा। सुनीता बेटी, बहू के करै सै, बोल ले ना, फेर ट्रेन का टाइम होण लाग रहा है। बाबू, त्यार ए होण लाग रही भाभी भी। ठीक सै भाई, न्यू सै ना, टाइम तै चले जाना, तो अपणा भाई आराम तै गाड़ी में आगे के। ठीक सै। त्यार होगी भाभी? हाँ। सोहणे लागण लाग रहे हो। बेटी, अपणा ध्यान राखिए, सुथरी ढाळ जाइए, हैं, अर ध्यान तै रहिए उड़ै, अर जांदी फोन करिए, अर शाम नै रोज बात करिए बेटा म्हारे तै। अर बेटी, देख, तू मानै तो कोन्या, पर जिसकी छाती तळै तै बाळक जा सै ना, उस माँ नै बेरा हो सै। अर बेटी, देख, टेम पै खाइए, अर चूरमा बणाया था मन्नै, वो घाल लिया ना तन्नै? माँ, तेरे हाथ का चूरमा तो मेरे खातर आशीर्वाद है, उसनै क्यूकर भूल सकूं हूँ? घाल लिया मन्नै बैग में। अर बेटी, उड़ै पहुँच के ना, अर फोन कर लिए, अर देख वो न्यू आळा फोन करिए, मन्नै बैठी दिखै मेरी बेटी, मेरा काळजा पाट के आवै सै, तू जा तो सै। माँ, थारा आशीर्वाद है ना मेरी गेल्यां, तो मेरा कुछ ना होवै। अर तू हाँसी हाँसी विदा करै नै, न्यू कह मेरे तै, अक अपणी भारत माँ नै किसे भी मुसीबत में मत आण दिए, रक्षा करिए इसकी। अर तेरी आंख्यां में आंसू आच्छे कोनी लागते। ठीक सै बेटी, जा, हैं? अर जमा सुथरी ढाळ रहिए, बस रोटी पाणी टाइम पै खा लिए। हाँ माँ, रोटी पाणी टाइम पै खाऊंगी। ठीक सै बेटा, म्हारा तो आशीर्वाद तेरे सेती सै, अर भगवान का आशीर्वाद भी तेरे सेती सै। स्याणी, समझूं सूं, ममता इसी चीज हो सै, हैं, अर माड़ा मन ना कर, राजी हो। देख, तेरी बहू है ना, देश की सेवा खातर जाण लाग रही सै, इसतै बड़ी खुशी और के होगी? अर माँ, मेरी ताकत तो मेरा परिवार है, जब मेरा परिवार मेरी गेला है ना, तो मेरा कुछ ना होवै। ठीक सै बेटी। अर छोरा, दाऊ ट्रेन में बिठा के आइए, अर वा के कह्या करै, वा एकले डिब्बा में बैठ्या करै, सो के चल्या जा, चाहे बैठ के चल्या जा, के कह्या करै उसनै? वा रिजर्वेशन आळी होया करै ट्रेन। हाँ, उसमें बिठा के आइए, कदे दुख पावै मेरी बहू। अरे तन्नै कौन बेरा, इनका फौजियां डब्बा न्यारा हो सै ट्रेन में। अच्छा। अलग तै, इनका रिजर्वेशन की जरूरत कोनी, इनका अलग रहे, फौजी फौजी रहेंगे सारे उसमें। अच्छा चलो ठीक है। चिंता ना करे। ठीक है। माँ बाबू का ध्यान रखिए। ठीक है। और एक टेंशन मतना ले, मैं हूँ ना माँ बाबू तो रहे। हाँ, जब मैं जाऊंगी ना, निश्चिंत होकर मैं। चलो। हाँ। ठीक सै बेटी, अपणा ध्यान राखिए, हैं? अर जा भाई, छोड़ आ। अरे माँ, चिंता ना करे। बेटा, औलाद एक काळजे का टुकड़ा होया करै। आज जिब बाळक बस थोड़ी सी बार भी माँ तै आंख्यां तै ओझल हो जाया करै, तो उसकै बेचैनी हो जाया करै। अर उड़ै पहुंच के फोन फान कर लेगी, मेरे तै बात कर लेगी ना, फेर मेरे मन में तसल्ली हो जाएगी। सारे काम सही होंगे, फोन भी करेगी, फोन कर लिए जांदे। हाँ, पक्का करूंगी माँ, चिंता ना करे। ठीक सै बेटी। और करड़ी करके कहूँ के? ना, धमका ना दिए मेरी बहू नै। जा बेटी। अच्छा। जा भाई, टेम होण लाग रहा सै। हे परमात्मा, रक्षा करिए तू। आए, देख कुकर आग बरसण लाग रही सै। नाटी थी मैं कमीणी नै, मानी कोन्या, बहू तो बहुआं की ढाळ रह्या करै। अर के बेरा के होगा उड़ै, कुकर आग के दमीड़ पाटण लाग रहे सैं। के बेरा क्यूकर होगी, क्यूकर ना, फोन भी करके मुंह माथा कोनी फूकदी ना। ओह, वो तो हाथ बळ गया। हे राम, मैं तो इब्बे कहूँ सूं टींगर नै, मेरी बहू नै उल्टी लिया। कोन जरूरत हमनै किसे के गेले जूत बजाण की। छोरा अमीन। के हो गया? अरे मरिया। के हो गया? के हो गया? तौळा नै मर। ये देख, ये देख, कितने कुकर मरण लाग रहे सैं। जा, इब्बे चला जा। अर मेरी बहू नै मेरे धोरै लिया बस। तेरे फोन दे किसने दिया यो, पहले तो न्यू बता। अरे देख, न्यू अंगारां के बबूड़े उठण लाग रहे सैं। तो माँ, लड़ाई माच री सै उड़ै, फूल ना बरसै। तो हम लड़ाई में के करांगे? हमनै किसे गेल कोई पंगा लेणा ना। माँ, किसी बावली बात करण लाग रही है। मन्नै कोन्या बेरा, अर मेरी बहू नै इब्बे लिया। तन्नै बेरा सै, मन्नै देख्या सै नी इस फोन में, न्यू दमीड़ पाटण लाग रहे सैं। इतनी आग में कौन बचेगा? झांझ भी न्यू खिंडण लाग रही सै। अर तन्नै बेरा सै, आदमियां की तो के औकात सै, उड़ै तो माखी भी कोन्या दिखे उसमें। अर धड़ाधड़ नीचे झांझ पड़ण लाग रहे सैं। माँ, चिंता ना कर, किमे ना हो, तेरी बहू सही सलामत आ जाएगी। अरे एक बात बता, तेरी एकली की बहू कोन्या जा रही, और आगे लाल भी जा रहे हैं। अरे सारे न्यू खूनम खून हो रहे थे, अर मन्नै बहू की भी फोटो देखी थी उसमें। ना भाई, मन्नै कोन्या चाहिए नौकरा नाकरा, और इसे बस सेवा म्हारी ए कर लेगी, वाए बहुत सै। अर तू जा, चला जा बेटा। माँ, मन्नै न्यू बता, जब सारे फौजी घर नै बैठ गए, तो सेवा कौन करेगा भारत माँ की? हैं? यो मौका किसे किसे नै मिलै सै, अर तू शुक्र मना, यो मौका तेरी बहू नै मिल्या है, अर तूनै उसनै उल्टी लिया। गद्दार कुहा दूं, लिखवा दूं नाम? तू किस माटी का बण रह्या सै? वा तेरी लुगाई सै, अर इस घर की बहू सै वा। अरे तू उसकी मांग में सिंदूर भर के ल्याया था, वा इस घर की लक्ष्मी सै, मेरी बहू सै वा। तू उसनै जाके लिया, चला जा। माँ, एक काम कर, गर्मी घणी हो रही, तू आराम कर ले। अर मैं फोन करूं, बूझूं के ज्ञान सै, ठीक सै? अरे घणी चिंता करण की जरूरत ना है, तेरी बहू कै किमे ना होवै, सही सलामत घर नै आवैगी वा। अर वा नै फतेह हासिल करके आवैगी, समझ गई? बेटा, जो हाल मन्नै देख्या है ना, वो कुछ भी ठीक ना था, कुछ भी। माँ, जो हाल तन्नै देख्या, उसका वो दुश्मन देश का हो रहा हो तो? हैं? बेटा, मेरी बहू मेरे धोरै ल्या दे, मन्नै कुछ ना चाहिए और। ठीक सै, तू आराम कर ले। सुनीता, माँ नै ठंडा पाणी दिए। क्या हो गया भाई? क्यां तै रोण लाग रही माँ? के बात होगी? खबर देख ली फोन में, अर जद की लाई मेरी बहू नै उल्टी ल्या दे। ए माँ, तू पागल हो रही के? दुनिया भर की खबर चल रही है उए, आधी तो झूठी भी हो सकै है। मेरी भाभी थोड़ी ना है उस खबरां में। बेटी सै, मन्नै देखी तेरी भाभी की फोटो। माँ चुप हो, मेरी बात सुन। के कहे तू, बहू घर की लक्ष्मी हो, अर जो उसकै आग लाग जाए ना भीतर में, तो वा चंडी बण जाया करै। तन्नै बेरा इस बात का? अर तेरी बहू फिलहाल चंडी बण रही सै उड़ै। अर जो वा उड़ै दुश्मनां का सफाया करेगी माँ। अर एक बात और बता दूं, जो उन दुश्मनां नै के बेरा अपणी भारत माता के कितने क लाल खपाए होंगे, उनका बदला लेणा तो जरूरी है ना माँ। अर वे लुगाई भाभी जिसी होया करै, जो आगे चाल के मिसाल बण्या करै। तू कित सोण लाग रही है माँ? लक्ष्मी बाई सिर्फ किताबां में ना है, उसने भी चंडी का रूप लिया था ना। मैं के करूं, मेरे तो बस की बात कोनी। तू माँ किम्मे ना करे, आराम कर ले, बस यो काम कर तू। माँ, तू खुद रोण लाग रही है तो म्हारा के हाल है? तन्नै तो हौसला और बढ़ाणा चाहिए। अक बेटी, तेरी भाभी देख युद्ध में जा रही है उड़ै, हैं, लड़ाई लड़ण लाग रही है, दुश्मनां नै मारण लाग रही है, तो तन्नै तो गर्व होणा चाहिए ना अपणी बहू पर। अर तू हार मानण लाग रही है माँ। हे मालिक, सच्चे बादशाह, तू ए रक्षा करिए। माँ, तन्नै उस पर भरोसा है ना? हाँ बेटा। वो सारे काम सही करेगा। ठीक सै। अर मैं फोन करके पूछूं, जो फोन मिल गया तो। फोन तो मिलता ही कोना भाई, मन्नै थोड़ी देर पहले मिलाया भी था। मिलाया था। फोन तो बंद भी हो गए होंगे भाई। सुनीता, लड़ाई माच री उड़ै। हाँ। कौन फोन देखेगा? हौसला राख माँ, अर भरोसा राख, सांझ तड़कै भाभी का फोन आ ए जावैगा, अर राजी खुशी है वा, मेरा मन गवाही दे है, अच्छा। भाभी ठीक है। राजी खुशी होणी चाहिए बेटा। अच्छा। चिंता ना कर, बस कुछ नहीं होना चाहिए उसकै। किमे ना होवे कुछ। हाँ, ले बेटा। ये कोनी मानना भाई, 71 में भी एड़ी लाई थी, जिब तो दो टुकड़े होए थे, अर इब तो मन्नै लाग्गै है इनका नाश ए होगा। न्यू कहा करै सैं, गद्दड़ की मौत आवै ना, शहर कानी बाज्या करै सै। इब कदे ना नक्शे पै तै मिटा देंगे। क्यों, ये काम ए इसे करण लाग रहे सैं। अरे, आतंकवाद ने बढ़ावा देण लाग रे, न्यू कोनी उन्हें साला नाश कर दिया उनका। ना, उनका साथ देण लाग रे सैं। बेटा। देखो के बड़बड़ाओ थम। अब बड़बड़ाऊं के सै, देख नै। एक बात बता, माणस तै लड़ाई थोड़ी सै, अर अपनी तो बुराई तै लड़ाई सै, ये आतंकवादी सै। ये देख, अपणा आके नै अर निर्दोष निहत्थे लोगां नै मार के जाए नै, शर्म कोनी आवै? कितनी भाण बेटियां सिंदूर उजाड़ दिए इननै। बाबू, जै बात इनके समझ में आ जाए नै, तो लड़ाई ना माचे। ठीक है बेटा, अरे ये उनका साथ देण लाग रहे यार, न्यू कहा करे सै, गलत का साथ देना, वो भी गलत ही होया करे सै, ये इननै भी सजा मिलेगी। अरे ये गया पाकिस्तान की सेना देख ले, के कह सै, आतंकवाद का साथ कोन द्यां, अर वो मरे सैं ना आतंकवादी, उनके जनाजे में जा रहे सैं, इन्हें शर्म कोनी आंदी। बाबू, अपणे बड्डे स्याणे न्यू कहा करे, बुराई का अंत होया करे। अर इबे के है, इबे देखता जा, कितनी लाश और गिरेंगी। ठीक है बेटा, न्यू कहा करे हैं, जिसा करेगा उसा भरेगा, अर खड्डा खोदेगा तो पड़ेगा में। बाबू, ये खड्डा भी आपे खोदे हैं, अर बुरे भी आपे हैं। क्यों? ये न्यू सोचे हैं, हम उस देश के मार द्यां, वे न्यू सोचे हम उस देश के मार द्यां। होणी जाणी किमे सै कोनी रे। हाँ, खाली धमकी दे जा, हम न्यू कर देंगे, हम एटम बम गेर देंगे, सै किमे कोनी। अरे भूखे मर रहे, रोटी खाण नै कोनी उड़ै। पाणी कोनी पीण नै, रोटी तो बहुत दूर की। पाणी तो अपणे नै बंद कर दिया, मेरे साले तो तिसाए मरो, पाणी तो भी उनकी आंख्यां में आवैगा। आण लाग रहा रे। हाँ, और भी आवैगा, डट जा, इब्बे तो शुरुआत होई सै। इब्बे तो बेटा न्यू कहा करे, हल ही घाली सै। इब्बे तो खेत सारा बाहणा बाकी पड़्या सै। अच्छा, एक काम तो करो थम, मेरी माँ नै समझाओ। वा न्यू कह, मेरी बहू ल्या दे, पर आड़ै तो बम पाटे तो फोन कराओ। अरे सच्ची, बहू तै याद आया, बहू का फोन आया था के, ठीक ठाक सै के? बाबू, फोन ना आया, सुनीता का भी फोन मिलता ही कोनी। भाई, फोन तो न्यू सै, लड़ाई छिड़ रही सै, अर फोन की के सै, उड़ै बंद रखवाऊं सै, क्यों? अगर दुश्मन सै ना, कदे उनकी लोकेशन लाकेशन देख ले। बाबू, इन बातां नै छोड़, मेरी माँ नै समझा ले। मेरी माँ कै बावळा बेटा उठ रहा सै, अक मेरी बहू ल्या दे, इब्बे ल्या दे रे बोल्या। पता तेरी माँ हो रही सै बावळी, अर उसनै कड़ै सुण ली ये बात। वो फोन में देख ली, सुनीता नै दे दिया वाला फोन, अक ले माँ यो देख ले तू, वो आगी खबर आगे किते। ओ तेरी के, बंदर के हाथ में माचिस पकड़ा दी। अर फेर फोनां तै के सै, फोनां में तो बेटा आधी बात झूठी आवै सै। अर तेरी माँ नै इस बात का बेरा कोनी, वो तो बस देख लिया अर लागी होगी करण नै। या बात थमनै अर मन्नै बेरा सै। मेरी माँ तो चिंगर रही सै, मेरी बहू ल्या, इब्बे ल्या, मन्नै कोन चाहिए इसी नौकरी। अम्बे कदे तो बनिए की दुकान सै, अक किमे चीनी लेणी सै, लियाओगे। अरे जा रही सै फौज में, उड़ै ड्यूटी करे सै आपकी, न्यू थोड़ी सै। अर इसे टाइम में तो फौजियां की ड्यूटी छुट्टी कैंसिल कर दे, छुट्टी मिले ही कोनी। बाबू, एक बात बता, ये लड़ाई माची नै, जदे छुट्टी कैंसिल करी होगी, नहीं छुट्टी आई नहीं थी, नहीं सै 2 महीने की। तो या बात समझे तो कोनी वा, कोई बात कोनी, तेरी माँ नै मैं समझाऊंगा। वो उसका तो बस एक रट चढ़ जा सै, बहू, बहू। अरे बहू हमनै के अच्छी कोन लागदी, हमनै भी घणी प्यारी लागै सै, फिर उसका समझ में ना आंदी या बात। बाबू, न्यू बता, लड़ाई कानी ध्यान चलेगा मेरी माँ का? छोरी जवान हो रही सै, इस कानी ध्यान कोन जमा भी। यो ज्ञान कोन तेरी माँ नै, बस न्यू तो बहू दिखे सै, बहू नै लिया। अरे छोरी हो रही स्याणी, ब्याहण सा हो रही सै, वो जिक्रा कोन करे, आलतू फालतू के जिक्रे करके तेरी बात ठा के ल्याओगी बिना काम। तू भाई टेंशन ना ले, छोरी आली फिकर तो मन्नै सै, तेरी माँ नै तो फिकर सै कोनी। अर मैं हांडण फिरण लाग रह्या सूं, सुथरा सा बालक अर घर मिल गया ना, तो मैं रिश्ता करे दूंगा। अरे बाबू, मेरी माँ नै तो फौज में लाग्योड़ा देखे छोरा भी। हाँ, अरे या तो मेरी पहली पसंद सै, अक छोरा फौज में हो, अपणा बहू फौज में, अर इन्हें बटेऊ फौज में हो जाएगा। अर मैं तो न्यू कहूँ था सुनीता नै, बेटी तू भी पढ़ लिख के नै कोशिश करे, तो तन्नै भी के बेरा मौका मिल जा फौज में लागण का। अरे बावळा, देश सेवा तो बड़ी सेवा किम्मे कोनी होंदी। वा तो किस्मत की बात हो सै, के बेरा क्या ही नौकरी मिल जा। ये तो देख, हाथ जोड़, मेरी माँ नै समझा ले, उन्नै रो रो के सारा घर भर दिया। अरे समझाऊंगा मैं उसनै भी, फिर वा है ना, राम उतर के आ जा तो कोन समझ में आ उसका बात, अर तेरी मेरी केड़ा समझे थी वा। के बेरा मान भी जा, एक बार जाके समझा लियो। हाँ, जा सूं मैं, ले, ये थोड़े समाचार देख ल्यूं, ये बंद करके नै फिर जाऊंगा। के हो गया? तू क्यां तै भाज रहा है? के डाकू पड़े तेरे गैल? न्यू बता, माँ कड़ै? माँ तो भाई ताई रोशनी होर कै जा रही है, बाबू आ रही ना भात नोतण नै, तो खेतां में जा रही है। के बात होगी? अरे बाबू? बाबू खेत में गया, न्यू बोला मैं तो बाड़ी देख के आऊँ, किसी की जाम रही है। तू इन बातां छोड़, तू न्यू बता के हो गया? सुनीता, किसे के ना बताइए, या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। तो अरे बात तो बता दे तू, के बात है? क्यों बात जलेबी की ढाल घुमाण लाग रहा है? बता दे के बात है? तेरी भाभी के ना बॉर्डर पे गोली लाग गी। सुनीता। भाई, तन्ने क्यूकर बेरा लाग्या? अर भाभी कित है, कित है भाई भाभी? भाभी ठीक सै तेरी, गोली छू के लिकड़ गई। इसका मतलब मेरा भाभी ठीक ठाक है? मन्ने कह दी ना, ठीक सै। अर हे भगवान, तेरा लाख लाख शुक्रिया था। पर तू न्यू बता, तन्ने क्यूकर बेरा लाग्या? मन्ने फोन करया था, अर कुदरती तेरी भाभी का फोन ठाणा हो गया, अर बस वो गोली लागणा हो गया, तो सुण गई मैंने। एक बात बताऊं, या बात माँ के ना बता दिए, नहीं तो माँ जिंदा जी मर जाएगी। मैं तो ना बताऊं, फिर तू तेरी जबान बंद रख। ना, मैं भी कुछ ना बताऊं भाई, बस भाभी ठीक हो जाएगी ना। पर न्यू बता, आओगी कद? मैं उड़े जाऊं, मैं तन्ने बताणा आया था, मैं तेरी भाभी लेण जाऊं। चल ठीक सै भाई, तू तावळ करके जितना हो सके भाभी धोरै जा, उसने तेरी जरूरत है भाई फिलहाल। ठीक सै, मैं जाऊं, माँ ने अर बाबू ने जमा भी ना बताइए। तू चिंता ना करे, मैं किमे ना बताऊं, कह दूंगी कोई काम आ गया था और ऑफिस के सिलसिला में गया है भाई बाहर। ठीक है, रुपये धेली ले राखी तन्ने। सारी चीज है मेरे धोरै। चल ठीक सै, तो पहुंच के फोन कर दिए फिर, तावळा जा। फोन के करना है, जाऊंगा, रहूंगा बस। फिर भी फोन तो कर देगा, ध्यान तो चाहिए भाई। आमीन, कित जा बेटा? आमीन। के बात हुई बेटा? अरे रुक, डट तो जा। कड़े गया? बेरा ना, किमे बता के भी ना गया। अर पूछूं थी इतना। तू इसा तेज ले गया सै, जाण तो बेरा कोनी के हो गया हो। कम तै कम घर नै तो बता दे, अक इस काम जाऊं सूं, इस ना जाऊं सूं। तो 1 मिनट रुक के न्यू बता जा रे। अब बाबू यो काम जा सूं, माँ यो काम जा सूं, फिर ना बेरा कोनी के तावळ लाग रही थी। न्यू भाषा जित के आग लाग रही हो। कितनी चिंता हो जा सै न्यू। वो ना समझे इन बातां ने। बता, इब वो ना होगा ना, इतने न्यू रही जागी, बेरा कोनी के बात सै, के बात सै। के बता माई, आ जा घर नै। चल, बावळे सैं बालक भी, न्यू बताणी चाहिए, अक यो काम जा सूं। औलाद भी किसे कर्म की कोनी। और जमा ए फिकर कोनी। सुनीता तै पूछांगे। छोरी, या सुनीता? बैठी सुनीता, या री। ए सुनीता, सुनीता, ए छोरी। के हो गया? के बात है? बैठी है? के हो गया? हाँ? के बात है? रोण लाग रही है? किमे बोल लगी? किमे बात सै वा बता दे। अक आमीन ने धमका दी? बेरा कोनी, वो इसा ए सै। मार गया होगा इसका थप्पड़ चट्टू। तो फिर बता दे। वो माँ, भाभी। भाभी? के हो गया भाभी के? वो बाबू। अरे किमे बताओ भी कि वो करा सै, बात के सै? भाभी के गोली लाग गई। हाँ? हाँ? गोली लाग गई? वो तो माँ ठीक था भाभी। भाई आमीन गया भाभी धोरै, वो फौजी आले हॉस्पिटल में एडमिट है। अच्छा, अच्छा, वो तो ठीक सै के? बाबू तो ठीक के बतावै था, और मन्ने के बेरा ठीक है कि ना ठीक है। कोई बात। मैं जी धोरै थोड़ी जाके आई हूँ। बात तो ठीक सै बेटी तेरी, फिर स्याणी। इतनी नाटी थी, इतनी नाटी थी, मेरी किसे ने ना सुनी। जिस बात का डर था ना, वो हो गया ना। अरे किमे कोनी होया, लाग्गी बतावै सै। क्या बतावै था भाई, बात भी हुई भाभी तै। हाँ, फिर? लेण गया है। ना। इलाज चल रहा है भाभी का, ठीक ठाक है। हाँ, रोया नहीं करे सै। हाँ, चल। ए, ले चाल इसने। ना हिम्मत रख। बावली, न्यू करया करे के? हे श्याम बाबा, तू ए रुखाळा सै, तेरा ए सहारा सै। मेरी बहू ने सही सलामत घर ने ल्या दे बाबा। तेरे बिना और कोई भी सहारा कोनी मन्ने, तेरे चरणां पड़ के रो रो के मर जाऊंगी। जै मेरी बहू का किमे हो गया तो। म्हारी रक्षा कर बाबा, रक्षा कर बाबा। तू तो शीश का दानी सै, तू तो हारे का सहारा सै। क्यां का घाटा तेरे, तेरा तो सिर्फ एक आशीर्वाद चाहिए, उससे बस सब कुछ ठीक हो जाए। मेरी बहू की रक्षा कर बाबा। सुन ले बाबा, तू ए तो सुनेगा, और कौन सुनेगा मेरी, और किसके जाके रोऊं? हे भगवान, मेरी भाभी नै सुख शांति तै घर नै ल्या बस। अर भाई नाट के गया था कि माँ बाबू आगे ना बताइए। मन्नै गलती तो ना कर दी बता के, कल नै मेरी माँ का कुछ हो गया तो। बस इब तो भगवान भरोसे है, ठीक ठाक आ जा ना घर नै, जब नू सबर होगा कि वो ठीक है। कदे भाई जिस तावळ में आया था ना, मन्नै लागता कोनी कि भाभी ठीक है, नहीं तो भाई इतना मजबूत है, इतना ना टूटा करे। पर इबकी बार इतना तावळ में था, इतना परेशान हो रहा था, इसकी बातां लगा के नू होवे है कि कुछ न कुछ तो गलत हो रहा है। हे भगवान, बस सुख शांति तै मेरी भाभी घर नै आ जा, फिर तो मैं माँ तै कह दूंगी, फिर तो दोबारा ना जाण दे हम किते भी उसनै। मिलाण कोनी लाग रहा फोन, फिर मिलाऊं। फोन मिलण लाग रहा, बेरा कोनी, छोरा भी फोन कोनी ठांदा, बहू का बेरा कोनी के ज्ञान सै। हे भगवान, मेरे मालिक, ठीक ठाक राखिए सब किमे, तेरे तै अरदास सै। घर में कती भी जी ना लागदा, इसी चाटी सी हो री सै जमा ए, जणू किते लिकड़ जावां। के करां, वो छोरा धोरै फोन करूं सूं ना, वो भी फोन कोनी ठा रहा। बेरा कोनी के कहाणी बणी, के ना। माँ, तू भी खामखा टेंशन ली राखै है। एक बात समझा दी तेरे तै, अक ठीक ठाक है मेरी भाभी। तन्नै तो दोनों टाइम यही बात करणी बस, उठे तो भी मेरी बहू, सोवे तो भी मेरी बहू। बेटी भी है इस घर में। तू तो बेटी आंख्यां आगै सै, दिखै सै, बहू दिखदी तो कोनी, बेरा कोनी इतनी के लागी सै, के होया सै। माँ। हाँ अमीन। हाँ अमीन। एकलाई। बेटी। भाभी। बेटी। तू ठीक है? खुश रह बेटी। आ गई। बेटा। हाँ, ठीक ठाक। ठीक सै तेरी भाभी? बेटी, न्यू क्यूकर, के होया? माँ, दुश्मनां नै धोखे तै हमला कर दिया था, बस उस्से का बदला लेण में यो हाल होया है। अर माँ, मैं तन्नै कहूँ था नै, इसा किमे ना होवे। देख, सही सलामत खड़ी न तेरे आगे। हाँ बेटा, मेरी बेटी जमा सही सलामत सै। अर सारी दुनिया के लाल, सारी दुनिया की बेटी, जो देश की अपणे की सेवा करे ना, सारे सही होणे चाहिए, सब सलामत होणे चाहिए। ज्यूकर मेरी बेटी सै। अर स्याणी, तन्नै एक खुशखबरी और कोनी सुणी? तेरी बेटी नै है ना, देश का नाम रोशन करया सै अर अपणी पगड़ी की लाज राखी सै। वो जो दुश्मन थे ना, जिननै बेगुनाह मारे थे अर भाण बेटियां सिंदूर मिटाया था, उसका बदला लेके आई है तेरी बेटी आज। हाँ, आज मेरी खुशी का कोई ठिकाणा कोनी। अर अपणे बाबा की सवामणी लगावांगी, अर खूब बड़ा जागरण करवाऊंगी मैं। और के? इब तो राजी है ना माँ? हाँ बेटी, आज मेरे कालजे में सीळक पड़गी कती। अरे एक बात और बताऊं, इस ढाल की बेटी, बेटे, जवान जो अपने देश की हिफाजत करे है ना, तो अपना देश नुए सुरक्षित रहेगा और दुश्मनां नै नुए मारेंगे। ठीक है। सही कही बाबू आपने। हाँ। अरे निशा, आराम कर ले, तेरी तबीयत घणी डाउन सै। हाँ, ठीक है। तो मैं कुछ ना होया करता, मेरी तबीयत तो कती ठीक सै। अर इब तो मैं अपने घर नै आ गई। बस दुख तो एक बात का है, अक उसमें कुछ मेरे साथी शहीद हो गए, उनकी रक्षा ना कर पाई मैं। पर हाँ, जिन म्हारी भारत माँ की छोरियां का, बेटियां का सिंदूर मिटाया था ना, उस सिंदूर का जवाब दे के आए हैं, उन तै बता के आए हैं कि यो सिंदूर सिर्फ मांग में भरण खातर कोनी, सजावटी चीज कोनी, इसका सम्मान करणा भी जाणै है लुगाई। अगर इस सिंदूर पर आँच आ जा है ना, तो वा चंडी भी बण जा है। बस यो ही जवाब दिया हमने उन तै। अर बाकी सैल्यूट है उन फौजी भाइयां नै, जो भारत माँ की रक्षा करते करते शहीद हो गए। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। अर स्टोरी तमने देख ली होगी भाई, म्हारी पूरी टीम की तरफ तै पहले तो मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, इब ये जो हमले हो रहे हैं, अरे माँ बाप जिब रोवैं हैं ना, बाळक जां छुट्टी काट के या कैंसिल होगी, वो उल्टे लड़ाई में जां। भाई, उन मायां नै हिम्मत राखणी चाहिए, उन परिवारां नै हिम्मत राखणी चाहिए। अरे भाई, और उन परिवारां ताईं हौसला देणा चाहिए, हिम्मत देणी चाहिए। अक भाई, अपणा जाके न बॉर्डर पे पूरी ताकत तै लड़ो और दुश्मन के दांत खट्टे कर दो। अर भाई, जवान, किसान, जिब ये म्हारी सहायता करें हैं, इनके बगैर कुछ भी नहीं है। इनका हमने साथ देना चाहिए, फुल सपोर्ट दो। और हमने तो बस एक परिवार की कहानी बताई है कि फौजी जब जिस घर तै जावै है ना, तो उस परिवार में के हालत हो जा है, उसका परिवार क्यूकर दुखी हो जा है, छिन्न भिन्न हो जा है बिल्कुल। नू सोचै है, इब गया है, बेरा नी के होवैगा, जिंदा आवैगा अक नहीं आवैगा, आस नू लगाए बैठे रहवै हैं। तो उन फौजी भाइयां तै कहूंगी कि भाई, जब तक थम हो ना, म्हारा कुछ नहीं हो सकता और इस भारत माँ का कुछ नहीं हो सकता। तो इसी के साथ सभी को राम राम जी, जय श्री श्याम। जय हिंद, जय भारत।